राम राम सा। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुणावां। भगवान भरी सभा रे मों आ और एक गरीब रे पक्ष रे मों कीकर गवाही पेश करी और जो झूठो मक्कार व्यक्ति हो, आपरे जाल रे मों गरीबों ने फंसावणे रो कार्य करे हो, उणने गांव रे मों निंदा रो पात्र कीकर बणनो पड़्यो और भगवान किण प्रकारों वा गवाही पेश करी। आप इण मारवाड़ी बात ने एक बार जरूर सुणजो, बड़ी अच्छी ज्ञानवर्धक बात है। देखो, भगवान रे घर रे मों अमीर, गरीब, छोटो, मोटो, नर, नारी सब बराबर है। उठे न तो कोई रिश्वत हाले और न उठे कोई सोटे मोटे री हाले। आजकल आप देखो सोशल मीडिया माथे कि बड़ा बड़ा राजनेता कठेई मरतंग वे उठे बैठण ने जावे, जणा उठे रा फोटो खोंस परान सोशल मीडिया माथे अपलोड कर दे और नीचे लिखे, आज फलाण जी रे घरे गया और वारे घर रे मों काम पड़्योड़ो, वाने मैं सांत्वना दीनी और स्वर्गवासी आत्मा ने भावपूर्ण श्रद्धांजलि दीनी और भगवान हूँ प्रार्थना करी कि दिवंगत आत्मा ने आपरे श्री चरणों में जगह दे। बहुत अच्छी बात है। लेकिन एक गरीब व्यक्ति वो भी उठे जावे और कोई प्रकार रो दिखावो नी करे, न फोटो खिंचवावे, न सोशल मीडिया माथे कोई पोस्ट करे, और वो भी भगवान हूँ प्रार्थना करे कि प्रभु, इण पुण्य आत्मा ने आपरे श्री चरणों में जगह देजो और मैं भी भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करूं। तो भगवान उणरी भी पुकार जरूर सुणे और एक बड़े व्यक्ति री भी पुकार सुणे, दोनों रे मों भगवान भेद नी करे। और एक भजन में कहे कि इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रह्यो तू। यानी कीड़ी में नैनो बण बैठो, हाथी में थू मोटो, थू होय महावत ऊपर बैठो, हाकण वाळो थू रो थू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रह्यो तू। और नर नारी में एक विराजे और दो दुनिया में दीसे थू। अठे नर ने नर रूप हूँ देखे, नारी ने नारी रूप हूँ देखे, पर दोनों रे मों विराजमान थू एक ही है। और बाळक होकर रोवण लागो न राखण वाळो थू रो थू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रह्यो तू। सोरों रे संग सोर बण बैठो और बदमाशों रे भेळो तू। सोरी करने तू भग जावे न पकड़ण वाळो तू रो तू। अरे इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रह्यो तू। और दाता संग दाता बण बैठो और भिखारियों रे भेळो तू। मंगतो होकर मांगण लागो, देवण वाळो तू। सबरे मोई ईश्वर वे विद्यमान है। भगवान रे घरे देर तो है, पर अंधेर नहीं है। इण वास्ते कोई दीन दुखी वे, गरीब वे, आपों वे तो उणरी सहायता करो। यानी भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, और पुष्प तुम बन ना सको तो कांटे बनकर मत रहना। किणी मार्ग रे में अगर फूल बिछाईजता वे तो ठीक बात है, नहीं तो नी कांटा कदी नी पाथरणा। भलो वे तो बढ़िया बात है, लेकिन बुरो कदी नी करणो। क्योंकि भगवान रे घरे हास और झूठ रो बढ़िया अच्छो न्याय है। क्योंकि अगर आप किणी सताओ, किणी हाथे बुरो करो, तो उणरो खामियाजा तो पसे एक न एक दिन तो भुगतणो ही पड़े। तुलसी हाय गरीब की कबहूँ न निष्फल जाय, मुए पशु की शाम से लोहा भस्म हो जाए। इण आधार माथे बड़ी अच्छी बात है। आप इण बात ने पूरी जरूर सुणजो। एक गांव रे मों एक कोई रामू नाम हूं एक गरीब किसान रेवे और उण गांव रे मों ज्यादातर किसान लोग रेवता, आपस में प्रेम हूं रेवता और गांव रे मों कोई छोटो मोटो किस्सो होतो तो राजा रे दरबार तक वो किस्सो नी जावतो। गांव रे मों ई पंच लोग उण किस्से ने निपटा देता। उण पंचायती ने वे एक सही तरीके हूं, ढंग हूं उण पंचायती ने कर देता। रामू, जिणने एक लड़को हो, जिणरो नाम हो रतन, और एक लड़की ही, दो बहन भाई हा। अब उण रामू रे जिण टाइम में वा लड़की बड़ी हो जावे और वो गरीब आदमी हो, घर रे मों घणो हो कोनी, मापे ही हो। ज्यों त्यों कर मेहनत मजूरी कर, खेती बाड़ी कर, एन आपरे घर रो टबारो हलावतो। न तो किणे कनूं मांगणे री जरूरत पड़ती और न किणे देणे री जरूरत पड़ती। उणी गांव रे मों एक जमींदार, बहुत बड़ो दुष्ट प्रवृत्ति रो आदमी, मक्कार प्रवृत्ति रो आदमी, गांव रे मों ब्याज बट्टे माथे पइया दे। एक बार अगर उण कनूं कोई पइया लेन जातो रहे नी, तो दूजी बार जिंदगी भर उण आदमी रो कर्जो है जको माथो उतरतो ही कोनी, क्योंकि उण व्यवहार ही जमींदार रो एड़ो ही हो। गांव रे मों ज्यादातर लोगों उण जमींदार कनूं कर्जो ले ले, एन उणरा कर्जदार बण्योड़ा। पर वो रामू हो, आपरे पगों रे माथे खड़ो हो, सक्षम हो, वो कदी उण जमींदार कने कर्जो लेवण वास्ते नी गयो। अक्सर कई लोग उण रामू रे कने बैठता मिलता नी, जणो रामू सलाह देतो कि देखो, कर्जे रे मों मत डूबो, मेहनत करो, खर्चो कम करो, घर रे मों कमाई भले किती वो, अगर खर्चे माथे आपरो है जको बराबर प्रतिबंध नी है, तो आप कदी प्रगति नी कर सको, क्योंकि कमाई कम वो, ज्यादा वो, लेकिन खर्चे रे माथे नियंत्रण होणो जरूरी है। वो रामू हरमेश लोगों ने अच्छी सलाह देतो। एक दिन आ बात गांव रे जमींदार तक पूगी और जमींदार ने आ बात बढ़िया को लागी नी। के रामू अपणे कनूं तो कर्ज ले जावे नी, और गांव रा कोई लोग कर्ज अपणे कनूं लेन जावे तो रामू ने आ बात भावे कोनी, बढ़िया को लागे। अब जमींदार रे मन रे मों रामू रे प्रति बड़ो जहर पैदा होयो। कदे रामू ने म्हारो कर्जदार बणाऊं और कदे जान मने चैन री नींद आवे। रामू सक्षम हो, अड़ने तो रामू रे बेटी रो ब्याव। गांव रे मों होनी जी रे जा, एन आपरी बेटी रे वास्ते, एक ही बेटी, और एक बाप ने बड़ो कोड वे कि म्हारी एक ही बेटी है, मैं घरे मेलूं तो इने हकरो गहणो गोंठो, हकरो धन दायजो देन मेलूं। रामू ने खुशी और आपरी बेटी रे वास्ते अच्छो गहणो घड़ा एन घरे लान मेल दियो और वो ब्याव तय कर दियो। इण ब्याव रा हमासार होले होले गांव रे जमींदार तक पूग गया। जमींदार मन में विचार देख्यो, रामू रे लड़की रो ब्याव, अपणे कने कर्जो लेवण आयो कोनी। उधारा रुपया लेन जावे तो कई दिन उणने म्हारो गुलाम बणावड़ो राखूं और खपते तो जिंदगी भर गुलामी करणी पड़ी उणने। पर रामू रे घर रे मों थोड़ा बहुत रुपया हा, लेकिन उण जमींदार ने रात रा नींद नी आवे। कदे रामू ने म्हारो कर्जदार बणाऊं, कदे मने जान न सोवे। उण रामू आपरे आगे दो छोर मुनीम हा, एड़ा आदमी राखोड़ा जो बुरो काम कटे चोरी कराणी वे, कटे कनी कुटाणा वे, गुंडागर्दी कराणी वे, लूचा लफंगा दो आदमी। बोने हेलो करन कह्यो, थोने जको म्हारो एक काम करनो पड़ी। कऊं काम करनो? गांव रे मों रामू नाम रो एक कोई किसान है, उणरे लड़की रो ब्याव है, पर थोने तो म्हारो काम करनो है। और हमके दिवाली माथे बढ़िया अच्छो इनाम देऊं। उणरे घरे लड़की रे वास्ते गहणो गोंठो मेलोड़ो करान, जको मौको देखन थे वो गहणो गोंठो लान मने दे दो और थोने दिवाली माथे बढ़िया अच्छो इनाम देऊं। अत वे तो छोरा, न तो बोरे मन में कोई दया ही, दया री भावना ही, न कोई परोपकार हो। वे तो आपरे लालच रे कारणे कोई भी काम करने वास्ते तैयार है। कह्यो जमींदार ने, काले सुबह तक गहणो आ जाई, थी चिंता मत करो। अब रामू तो आपरे आराम नींद में सूतो, रात रो समय हो, क्योंकि गहणो गांठो घर में लायो ना, अब बेटी रे पीला हाथ करन घरे ही तो मेलणी, ज्यादा खर्चो हो कोनी, इतो खर्चो कने हो परो। और जमींदार रे एक ही तेवड़ी उड़ी के उण मारो कर्जदार कदे बणाऊं। अब रात रे मो वे सोर उण रामू रे घरे पड़िया। रामू रे घरे जान वो गहणो गांठो हंभाळ परोन ले परोन रातों रात उण जमींदार रे घरे पूग गया। कह्यो, ओ सारो गहणो गांठो है और मैं लेन आया रा, हमें थे थोरे मोय हावळ मेल दो, हमें थे जाणो थोरो काम जाणे। जमींदार वो गहणो गांठो मोय मेल दियो। सुबह दन उगो, वो रामू जागो, जोवे तो गहणो है ही नी। और उण आदमी रे एकदम होड़ो आयो, गरीब आदमी हो, और बेटी रो ब्याव घर रे मोन, उण दुष्ट पापी एड़ो खोटो कार्य करवा दियो। और वो है जको कहीं जे बेहोश होयो, माळियो, हा आयो, उणके मारो गहणो कुण लेगो? पग जोया कोई पग लाधा, बात। अब गनात रे घरे नारियल मेल दियो, रंग सोंटना करा दिया। वे तो बारात लेन आज हूँ 10वें दिन आई, अने अपने गहणो गांठो हैंग चोरी हो गयो। अब सोरी ने घरे कीकर मेलो, गांव रे में हंसी हो जाई, हंसी रा पात्र पड़ जाओ। अब उण जमींदार री मन में आई, याद आई कि बीजो तो कर्ज देवणियो कोई है कोनी, जमींदार है। और रामू बोलो बोलो जमींदार रे घरे जान, आंखों में पानी धोके बोलो बोलो खड़ो। जमींदार कह्यो, आओ रामू आओ, कीकर आवणो होयो? कह्यो, मारे जको लड़की रो ब्याव है। बहुत ही बढ़िया बात है, लड़की रो ब्याव है, बहुत अच्छी बात है। कह्यो, बात तो अच्छी है, लड़की रे वास्ते गहणो गांठो कोई करान लान मेल्यो है, गहणो गांठो कोई सोर लुटेरा लेन गया, पर मारे में धोखो हो गयो। और है जको उण जमींदार आपरी बा खुशी छुपाई, अर मगरमच्छ रे आंसू है जको वो रोवणो हुरू होयो। जमींदार झूठा ही आंसू नोखे, वो तो बहुत बुरो होयो। और बेटी रे वास्ते गहणो गांठो करान घर राख्यो, लेन गया परा, बहुत बुरो होयो भाई, एड़ो नी होणो चाहिए। पर जमींदार ने कह्यो, हमें आप ही मारी सहायता कर सको, और तो मारी सहायता कुण करे? आप कुछ कर्ज दो तो मारे जको लड़की रा हाथ पीला करन मैं घरे मेल दूं, क्योंकि मैं ब्याव तेवड़ लियो, मारे कने रुपयो हमें एक ही है कोनी। और है जो ही मारे बेटी ने मैं घरे मेलूं तो लोग मारी हंसी करी, और मैं तो गहणो किणी बतायो कोनी, लोग कही ईं जी करतो गहणो तो इने कोई लेगो कोनी। जमींदार ने बातों रो सब पतो, कहे तो कर्ज दूं घणो ही, कर्ज ले जाओ तो दो। कहे किता रुपया चाहिए? 500 रुपया दे दो। उण जमींदार उण रामू ने जको 500 रुपया दे, एने जको डायरी में नामे लिख दियो, रवाना कर दियो। जाओ, थारे कने वे जणो पासा दे दीजो। अब कर्ज हो, जितो मोड़ो करो नी, आप जाणो मिनख ने तो रात री नींद आवे, रात रा सुए, पर ब्याज है नी ब्याज, वो रात रा ही को हुए नी। और जो ब्याज भरे है, जिण मिनख ने पतो है, रात री नींद हराम होगी उण मिनख री। कांई करे बताओ। रामदीन रुपया लेन गयो, दिया होनी जी ने, गहणो गांठो करायो। बहुत बड़ो दुखी, दुख रो कोई पार ही नी, पर गरीब रो दुख कुण हमझे? अर बारात आई, ज्यों त्यों करना आपरी बेटी ने उणे जको रामू घर मेल दी। अब टाइम आयो, उणे जको जमींदार रो कर्जो उतारणे, कर्जो उतारणो कीकर रियो? आपरे बेटे रतन ने कह्यो, बेटा, अब जमींदार रो कर्जो 500 रुपया माथे है और समय रहते अगर आप कर्जो नी दियो तो कर्जो अपने ऊंसा ही नी आवण दे, अपना घर बार जमी जागीरी सब बिक जाई, कांई कने रह कोई। लड़के कह्यो, पिताजी तो मैं जाऊं कठी है जको गांव रे मो काम करने, एन कोई काम मिली तो मैं धंधो करूं, 12 महीनों अणे जको जमींदार रो कर्जो उतार दे। वो रतन गांव रे मो खूब फिरियो, पर रतन ने किणी काम लगायो नी। एड़ो कोई काम हाई कोनी लागे कठे। फिर करन पासो आयो, पिताजी गांव रे मो तो काम है कोनी, तो बेटा कठे हेर में जा, मोटे महानगर में जा, उठे काम मिली। कह्यो, बिल्कुल जाऊं। आपरे नगरी हूं बहुत दूर एक कोई नगर हो, उण नगर रे में जान वो रतन काम लाग गयो। और उण जमींदार रो कर्जो उतारण सारू 12 महीना उण रतन एक ही जगह काम कियो। 12 महीनों कईं हिसाब करायो और कईं थोड़ा एडवांस पैया लिया, लेन घरे आयो और आपरे पिताजी ने दियो। कह्यो, पिताजी, उण जमींदार रो कर्जो आप उतार दो, ए पैया ले जान दे दो। एन उणरो कर्जो पूरो हो जावे न पसे जको कमाओ न खाओ, ज्यों अपने हाली जाई अला। रतन आपरे पैया पिताजी ने दे, वो तो आपरे काम माथे पासो गयो कि भाई काम करो तो घर बार होरो हाली। वो आपरे पासो काम माथे जातो रहे, अड़ने जको ओ रामू जमींदार घरे जावे और जमींदार ने हेलो करे, घरे हो? को बिल्कुल। अरे आओ रामू, आओ, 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 कीकर आवणो? जमींदार देख्यो भळे कोई कर्जो लेवण आयो। कह्यो, मैं आपरे अठूं उधारा रुपया लेन गयो बे जणा, बे रुपया मैं आपरा पासा देवण सारू आयो। कह्यो रामू, इतना छेका पैसा हो गया? के जको मारे रतन बारे गयो, लाई रात दिन मेहनत करी, 2 रुपया उधारा उसेणा करन लान दिया, आपरो कर्जो पूरो हो जावे तो पसे मैं ही है जको बराबर। वा जमींदार के, लाओ कर्जो जमे कर दो। उणे जको वो कर्जो जमे करने कागज बनायो, कागज माथे जमे कर दियो, उणे साइन करा दिया, लिख दियो है। लिख परो रामू ने कहे, जाओ पाणी रो लोटो लेन आओ। कहे, जाऊं। कहे, ओ पढ़ लो कागज रे में। कहे, मैं क्यों पढ़ूं, मैं तो अनपढ़ आदमी हूं और मने तो आपरे माथे विश्वास है, मने तो पढ़नो कईं आवे कोनी। रामू ने लोटो लेवण वास्ते मेल्यो, अने जको कहूं कि वो कागज तो आपरे डायरी में घाल दियो, दूजो कागज लिख दियो। और दूजोड़े कागज रे में लिखियो कि आज ओ रामू मारे कने दोबारा कर्जो लेवण सारू आयो। 500 रुपया आगे लेगोड़ा है और 500 रुपया आज भळे मारे कने लेन जावे। यूं करन आपरे साइन है जको सेम टू सेम कर दिया। एन आपरे जको रेडी रेट कागज बनान रामू आयो पासो, पाणी बीजो पीन वो कागज दियो। अब रामू मन में राजी, मैं कर्जो दे दियो, रुपया लियोड़ा जके दे दिया, न कागज मने बनान दियो, कागज घाल दियो जेब में, खुद तो पढ़ोड़ो हो कोनी, विश्वासू मिनख हो। ओ घरे जान आपरे कागज पेटी रे मो हेठो मेल दियो। कागज मेल दियो, अड़ने जको 4 महीना, 6 महीना, 12 महीना होया। जमींदार आपरे आदमियों ने कहे, जाओ, उण रामू ने को मारो कर्जो लौटा दे। ए जमींदार रा दो आदमी गया सुबह रे टाइम रे मोन। हेलो कियो, रामू घरे हो? बिल्कुल घरे हो। देखे जमींदार आदमी मारे घरे क्यों आया? पर पूछे बिना तो आप क्यों अंदाजो लगाओ, कर्जो अपने दियोड़ो है। कह्यो, मैं जमींदार आदमी हूं, वो कर्जो लौटायो कोनी। कह्यो, केड़ो कर्जो? के वो मने ठा कोनी, कर्जो थोरे दो बार लावड़ो जमींदार हटो, वो लौटाओ हाथों हाथ। और उणे रामू रे पगों तले जमीन खिसक गई। हे भगवान, कर्जो एक बार लायो ने वो मैं तो ब्याज हमेश दे दियो, और भळे केड़ो कर्जो। उणे जको हाथ रो काम बीच में छोड़ सीधो जमींदार घरे जाने कह्यो, जमींदार बात कऊं करो थे? के केड़ी बात? के मारे कर्जो दियोड़ो थने भाई लौटा दियो पासो, मैं रुपया जमा करा दिया, थे पासा मारे घरे आदमी लेवणे मेल्या, केड़ा रुपया बाकी है? के डायरी जोऊं ठा पड़े, डायरी जोई के रुपया तो बाकी है। अरे मैं आज 12 महीना पहले थोरा रुपया देन गयो। के नहीं, 5000 रुपया तो थारी बेटी रो ब्याव हो जणो लेगा, अने 5000 रुपया 12 महीनों पहला तू देवण ने कोया, तू भळे लेवण आयो। अरे जमींदार जी, मैं गरीब आदमी हूँ और मने मत पीसो, मने मत मारो, क्यों मारे गले में नख दो और मैं जको मर जाऊं और आप मारे हाथे वो मत करो, मैं रुपया थोरा कर्जो पासो लौटा दियो। जमींदार के झूठ बोले, पैसा मारा बाकी है, पे देणा पड़ी। अबे जको रामू सीधो घरे गयो, रात भर उणे नींद नी आई, बहुत बुरो होयो, धोखो वे गयो। हे भगवान, अब 500 तो बड़ी मुश्किल हूं लौटाया, पण 1000 पासा क्यों लौटाईजे दोबारा। अने जको गांव रे मो कई चलता फिरता मिनख हा पंच लोग, वारे कोने बात घाली के मारे में एड़ो धोखो होयो, जमींदार मारे में धोखो कर दियो। रुपया मैं पासा दे दिया, मैं तो बेर को देवण ने गयो ने भळे नोमे लिख दिया मारे। तो गांव रा गाबे बेंटे कोई हकरा मिनख हा जको ने भेळा किया, पंचायत बुलाई और पंचों कह्यो, भाई देखो, एकलो री पंचायती तो वे नी, उण जमींदार ने बुलाओ। तो उणे मो 80% लोग एड़ा बैठा जो जमींदार रा कर्जदार। पर आप जण व्यवहारिक मिनख वे, वो उण जाजम रे माथे बैठे हैं, जणो वो हास हीज बोली, उण झूठ नी बोलीजे। इयां तो पंच तीन प्रकार रा वे, एक तो वे पंच रोणा, एक वे पंच कोणा, एक वे पंच धूड़ खाणा। तीन प्रकार रा पंच वे। पंच रोणा तो वे जो दूध रो दूध न पाणी रो पाणी करे, राजा न्याय करे ज्यों न्याय करे, किणी पक्ष नहीं ले, आप बयान रे आधार माथे न्याय कर दे। एक वे पंच कोणा, बराबर बात बणती देखे न आंख रो इशारो दे न उण बात रो बिखेरो कर दे, बिगाड़ कर दे। एक वे पंच धूड़ खाणा, जो दो ही पार्टी रा पइया खा जावे, ए न्याय कदी होवण को दे, वे पंच धूड़ खाणा। गांव रे में अच्छा मिनखा और जमींदार ने बुलाया, जमींदार रे हेंगों पहला आन बैठा, गांव रे 100 वटे, 100-200 मिनख भेळा होया। और रामू ने कह्यो, हमें बात बता भाई। रामू कह्यो, मारे बेटी रो ब्याव तेवड़ियोड़ो, मैं घरे गहणो गांठो जेवर लाया, बे तो मारे सोरी हो गया। अरे वो सोर रो पतो लागो कोनी, मैं उण बात ने तो धके लाऊं कोनी, छोड़ो। मारे कर्ज सहीजतो, जणो जमींदार कनूं 500 रुपया मैं लेन गयो। 500 रुपया लेन गया, मारे उण लड़के रतन अच्छी मेहनत कर, गांव रे में कोई धंधो मिल्यो कोनी, जणो पड़ोसी नगर रे में जान उठे धंधो कियो। 12 महीना धंधो कियो, उधारा उसने कहीं एडवांस लान मैं जो जमींदार रो कर्जो पूरो कियो। अब है जो जमींदार मने कहे, थू उण दिन पइया भळे लेने गयो, हमें मैं तो रुपया देन आयो नो के भळे लेने गयो, मारे तो 1000 नोमे बोले, एन रुपयो भी मारे मांगे है कोनी। अब मैं गरीब आदमी मारियो जाऊं, मारो है जो आप मिनख न्याय करो गांव रा। मैंने कहे भाई जमींदार ने कहे लो बोलो, थे बोलो। के मैं बोलूं कहूं, रुपया मैं दो बार जरूर दिया और रुपया ने दिया, और कह दे रुपया नहीं दिया तो मारे कने सबूत है। के सबूत कहूं? के मारे तो नोमो लेखो कियोड़ो है, हैं, नोमो लेखो कियोड़ो। और अण कने सबूत वे तो पूछ लो, अण मने पइया दिया है तो कहीं सबूत उण कने होई। गांव रे मिनखों कह्यो, भाई रामू, थारे कने कोई सबूत है कि भाई पइया मैं दिया? के बिल्कुल सबूत है। घरे गयो जको वो कागज लान दियो पंचों ने, ओ सबूत है। जणो उण रामू कह्यो, बेटे रे बापों, मैं तो अणजाण आदमी हूँ, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, मने इन बातों रो कोई नॉलेज नहीं। जमींदार ही कह्यो रुपया जमे कर दिया और मने पढ़णो कह्यो, मैं तो पढ़ियो लिखियो हो कोनी। तो पसे मने तो लोटो भळायो, मैं तो लोटो लेवण गयो और मने कागज दियो, मैं तो ले जान घर में दियो। अब है जको गांव रे मिनखे पंचों हेंगों कह्यो, भाई थारे सबूत करने कहीं है नहीं, रुपया दिवड़ा है जके में कोई फर्क नहीं, इने सबूत रे हिसाब हूँ तो रुपया थने दिवड़ा है। कह्यो, हमें देखो भाई, हमें थे गांव रा हो, मारे तो हाथ री बात कहीं है नहीं, रुपया तो मैं इने पासा दिया। जमींदार कह्यो, पंचों फैसलो हुणाओ, कहीं फैसलो जो भी है जको फैसलो हुणाओ। ये सबूत पेश कर दिया, घणो है जको रोज रोज मिनख भेळा करना तो बढ़िया को लागे। मिनख सबूत रे तौर माथे तो दोषी वो है जको रोमू हो, पर मिनखों ने यो लागो कि रोमू है जको झूठ नहीं बोले और जो बात करे जको औतरों करे। आज अब अचानक एकदम फैसलो नहीं होना हो, थोड़ो एक दिन वास्ते उण रोमू ने जको मौको दो। के रोमू, आज वास्ते थने मौको दो, थू कोई दूसरा सबूत पेश कर, जको मोने मिनखों ने लाग जावे कि वाकई में थे पइया दिया, थारे कोई कने हो क भले कोई एलान बता, एड़ा कोई सबूत पेश कर, ताकि मैं थारे इन बात माथे ध्यान दे सकूं। नहीं तो नहीं, इने जको सबूत बता दिया, सबूत तो वही के पइया दिया। ओटे बा उण दिन पंचायत बिखर गई। काले में जको सुबह दिन उगे हेंग भेळा हुआ। पर रोमू घरे गयो, उण कने कोई सबूत नहीं हो। ईश्वर हाकी हो, बीजो कोई हाकी नहीं। घरे भगवान कृष्ण री मूर्ति पड़ी, भगवान कृष्ण ना पग झाल रात भर रोयो, हे प्रभु, हे ईश्वर, मारी तो आए जको मौत ही मरण वे मने। मैं कर्जो दे दियो, दोबारा कर्जो देणो मैं डूब जाऊं। हे प्रभु, लाज राखे तो मारी हमें राख, नहीं तो पसे तो जको मारी लाज गम्यो बाद में थू कहूं लाज राखी। और यूं करते करते जको रोते रोते आंखें बंद कर रोमू आपो देन बैठो। जड़े ने बाहरों कणी दरवाजो बजायो। दरवाजो बजायो, दरवाजो खोलियो ने एक हंसतो हुयो युवक, हंसतो हुयो वो है जको रोमू रे घर में प्रवेश हुयो। रोमू रोवे ने युवक कह्यो, आप है जको रतन रे पिताजी हो, रोमू नाम है क्या? राम जी, आप है जो रो के वास्ते? के रोवण री बात तो हमें हुणायो कहूं है। थारो कांई नाम है, थू कुण है और कठूं आयो आधी रात रा? के म्हारो नाम माधव है और मैं आपरे पुत्र रतन रो मित्र हूं। और मैं न रतन उण हेर रे मों हाथे काम करों और 12 महीना 1.5 साल आया उन्हें बढ़िया अच्छी पगार मिली, रुपया कने होया और मने कह्यो म्हारे पिताजी ने रुपया ले जा दे दीजो। ए रुपया है जको मैं थारे अठे देवण सारू आयो। और म्हारे मित्र है, मित्रता रे नाते मैं जको पुगावणो म्हारो फर्ज बणे। आज रामू इतना रुपया देख और मन रे मों विचार देख्यो, वास्तव में आज मान लो म्हारे घरे कोई भगवान आया है। ए बेटा, म्हारे पुत्र रो तू मित्र है जो म्हारे बेटे रे बराबर है। उन्हें पाणी बीजो पायो, माधव ने खाणो बीजो खिलायो, सारी सारी बात बता दी कि म्हारे हाथे इतो बड़ो विश्वासघात कियो। माधव कह्यो, रामू काका होश मत करो, सुबह अगर पंच आई नी तो आपरी गवाही देवण ने मैं जरूर आऊं उठे, मैं उठे हाजिर हूं, थे चिंता मत करो। अबे जको थोड़ो सो आप जो ढांढस बंधियो, मजबूतपणो आयो। सुबह दन उगे, वो माधव तो लारे खड़ो और पंचायत बुलाई, सब पंच लोग आया। पंचों रे बीच में जमींदार भी खड़ो और वो रामू भी बा धन री पोटकी लेन खड़ो। गांव रे मिनखो कह लो, बोलो। अबे जको फैसलो, रामू कांई सबूत? के सबूत कांई नी लेन आयो, धन लेन आयो हूं। थे कहो तो मैं बेर को देवण नहीं तैयार। जो फैसलो हुणावो नी, जको ई फैसलो मने मंजूर है, बीजो तो मैं कांई कहूं। जणो उण जमींदार कह लो, पंचों हमें हुणा दो फैसलो, इने कने कोई सबूत है नहीं और म्हारा सबूत है जको मैं पेश कर दिया। जणो है जको पंच फैसलो हुणावण ढूका ई हा और रामू ने कह्यो, भाई अंतिम थने सांचे कोई सबूत? जड़े वो माधव बीच में आन कह्यो, ठहरो भाई, थोड़ी जेज करो, मैं सबूत दूं। एने रामू काका रे सबूत मैं दूं। के थू कुण है? मैं जको आरे पुत्र रतन है, उणरो मित्र हूं और पहाड़ी गांव प्रीतमपुर में रहूं और मैं जको आरी गवाही दूं। गवाही केड़ी दे? सबूत देणा पड़ी कि बिल्कुल और रामू काको बिल्कुल सत्य है और जमींदार बिल्कुल झूठो इंसान है। पइया पासा दे दिया। गांव रे मिनखो कह्यो, देखो बात तो मोने ही मानणी आवे, पइया दे दिया, पर सबूत बिना म्हे कीकर न्याय करो, बिना सबूत, सबूत होणा चाहिए। जणो कह्यो, सबूत तो एक ही है। एने जमींदार रे घरे तजोरी रे मों लाल कलर री डायरी है, उणे मों जठे नोमो लिखोड़ो है, उण नोमे रे मों ही एक कागज घालोड़ो पड़सी। आपरा आदमी भेजो और चार मिनख जाओ जको बा लेन आओ। अरे एकदम है जको जमींदार रे हाथ धूजणी छूटी ही, ताव चढ़ियो। कह्यो, अरे इने इण बात रो कहूं पतो, तो गड़बड़ी वे। जमींदार कह्यो, सबूत कहूं, तो बात तो ठेठ न्याय माथे आई, हमें केड़ा सबूत? गांव रे मिनखो कह्यो, जमींदार देखो, न्याय न्याय वे। ठेठ लास्ट तक अगर सबूत होई जड़ तक सबूत रे माथे म्हे बात करों और पछे लास्ट में होई जको फैसलो पंचायत दे। चार मिनख भेज्या, तजूरी रे मों डायरी लाई, डायरी खोली और डायरी रे मों वो कागज रख्यो। जिण कागज रे मों लिखोड़ो कि आज रामू रो पूरो कर्जो 5000 रुपया ने ब्याज सहित है जको जमे नक्की। और वो दूजोड़ो पर्चियो हागे आदमी रे लिखोड़ो सेम टू सेम। और गांव रे मिनखो कह्यो, रे जमींदार इयो कीकर? के गलती तो होगी, हैं? गलती तो होगी। अरे गलती क्यों हुई? थे तो जो गरीब रे नख दियो परो। और भले जको बा तजूरी लाओ, तजूरी रे मों हंभालियो, बा गहणा री पोटकी लेन आया, जकी बा रामू री लड़की रा सब गहणा, वे गहणा ही वण मक्कार जमींदार रे घरे निकलिया। गांव रे मिनखों ने रामू कह्यो, ए म्हारी बेटी रा गहणा, उण दिन सोरी हो गया और जणो मने वो कर्ज लेवण ने आणो पड़्यो। और एने जको गहणा रो चोर ही वो जमींदार ही निकलियो। गांव रे मिनखे पंचायत एक बीजे रे हमें तमे जोयो के रे इण जमींदार ने केड़ी है जको सजा, जो कितो दंड भुगताऊं बोलो। बहुत बड़ो कार्य कियो और इतो घृणित कार्य कियो है, बड़ो निंदनीय कार्य कियो। रामू गरीब सक्षम आदमी आपरे बेटी रो ब्याव स्वयं करे और इने सोरी करा दी और गहणो गोटो लान पछे कर्ज दियो। उण करजोई इणो जीव धापो कोनी, भळे बेर को है जको उणां धोखो कियो। गांव रे मिनखों भेळा होन कह्यो, आ जको पंचायती थोड़ी धिरप होई, नशे होई। और पंचायती में फैसलो ओ है, गांव रे मां जित्ता भी लोगों रे इण जमींदार कनूं कर्जो लियोड़ो है, उण सबों रो कर्जो माफ। एक भी रुपयो है जको इण जमींदार ने पासो नी दोला, क्योंकि इण जमींदार लोगों ने कठे न कठे रोमू वाली दावा कर्ज लेवण वास्ते मजबूर किया है, विवश किया है, जद वो कर्जो लेणो पड़्यो। इण वास्ते वो कर्जो पासो नी दोला और जमींदार कनूं आज हूं कोई रुपया उधारा नी लेवोला। कर्जो लेणो होवे तो बीजी जगह लेजो, पण जमींदार कनूं बिल्कुल भी कर्जो मत लेजो। जमींदार ने गांव रो फटकार देन छोड़्यो और पूरे गांव रो कर्जो माफ करा दियो। गहणो गोंठो उण रामू रो पाछो दिरा दियो, 1000 रुपये री जगह 2000 भरा दिया। एन उठे जको हैंग आपो आपरे रवाना होण का। और उण जगह उण रामू देखियो तो वो माधव कठे? पंच लोग आपो आपरे घरे गया, पण माधव उठे हो कोनी। ओ घरे गयो, मन में विचार देखियो, रे माधव अपने आप ने कहो, मैं प्रीतमपुर में रहण वालो हूँ, पर मैं उण आभार ही प्रकट नी कर सक्यो, म्हारे जको पुत्र रो मित्र हो। पर खैर, मैं प्रीतमपुर जाऊं जणे उणने आभार प्रकट जरूर करूं, धन्यवाद देऊं। अड़ने जको वो रतन घरे आवे और घरे आवे उण रामू सीधी रतन ने बात करी कि थारो मित्र आयो, एन थे रुपया मेल्या, म्हारो काम हजियो, एन पंचायती हुई, एन सारी बात बताई। के वो म्हारो मित्र कुण? के माधव। के माधव नाम रो तो म्हारो कोई मित्र ही कोनी। तो वो अपने आपने माधव नाम बतावतो, थे को मित्र है कोनी, नटायो के हो ही नी सके। जणो रामू कह्यो, बेटा हमज गयो, वो है जको माधव कोई बीजो ही हो। पर एक बार प्रीतमपुर जान पूछो तो परो। वे प्रीतमपुर गया तो माधव नाम रो कोई व्यक्ति नहीं हो। पासा आन भगवान रे आगे हाथ जोड़ के, हे प्रभु, मैं ओळख लिया और आप म्हारी गवाही पेश करी और आपरे वजह ही मैं ही नी, पूरे गांव रो भलो। हे प्रभु, हे ईश्वर, मैं आपरो एहसान और गुण मैं कदे नी पात्रूं और सदैव मैं आपरो आभारी रहूं। तो भगवान इण प्रकार उण रामू री गवाही पेश करी और मक्कार जमींदार ने गांव रे मोय जको उणी कारनामा जको उजागर करवा दिया। इण वास्ते कह्यो है, भगवान रे घरे देर है पर अंधेर नहीं है। भगवान न्याय करे धीरे, पर जद भी न्याय करे तो राई राई और पाई पाई रो लेखो करन पछे हिसाब करया करे। आपने किणो ही डर नी लागे, लेकिन गरीब री हाय हूं आप जरूर डरजो, क्योंकि वा है जको मिनख ने कठे रो ही नी छोड़े। इण वास्ते गरीब ने कदे ही नी सताओ। उम्मीद करूं दोस्तों, आ बात अगर आपने अच्छी लागी वे, वीडियो अच्छो लागो वे, तो वीडियो ने लाइक शेयर कर देजो, चैनल ने सब्सक्राइब कर लेजो और इंस्टाग्राम माथे हो तो फॉलो जरूर कर लेजो। जय राम जी की।